एक झन संत गंगा ल नहा के आवय, एक झन लइका ओकरे ऊपर थूक दे, फेर नहाय जावय, फेर थूक दे, फेर नहाय जावय, फेर थूक दे, फेर नहाय जावय। तैं हम रहितेन त का करतेन, तेन ल बता। तैं का करते, तहीं बता न भाई। वो काखर लइका हे, पूरा भड़ौनी चालू हो जातिस। सियावर रामचंद्र की जय। 99 पइत हो गे गा। वो थूकत जाय, वो गंगा ल नहा के आते जाय, आखिरी में लइका थूक सिरा गे। सियावर रामचंद्र की जय। अगा मुंह चपचपा गे, आखिरी में आके नहीं ओकर चरण में गिर गे। तोर पाँव परंव बबा। त अतका पइत में तोला गुस्सा नहीं आइस गा? त वो सियान कहा, वो संत ह, अब मोला गुस्सा आवत हे कहिस। काबर? मूरख नहीं तो, अतका जुहर ले थूके हस, अतेक जुहर ले थूके हस, एक पइत अउ थूक दे रहिते, काय जातिस तोर? 100 हो जाय रहितिस। काबर त हर पइत थूकत रहे हस, त मैं गंगा नहाय के फल ला पावत रहेंव। 99 पइत हो गे रहिसे, एक पइत अउ थूक दे रहिते, त सतक मोर आज आजे पूजा हो जातिस। सियावर रामचंद्र की जय। हैं? 3 महीना अउ 10 दिन के पूर्ति एके दिन में गंगा नहा डरेंव। सियावर रामचंद्र की जय।